हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर भाई देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा, किसी दूसरे खातर कोई कुछ नहीं करता। तो भाई, वीडियो बनाई थी मैंने, जाटों के रिश्ते क्यों नहीं होते। बहुत ही मतलब गहरा विषय है ये कि क्यों नहीं होते। सब न्यू सोचते होंगे, जाट हो के भी रिश्ते ना होते। अरे कोन्या होते, बहम काढ द्यो यो, कोनी होते। अर भाई, जिसके अमीरां के हो ज्यां हैं, अमीरां का मतलब कहण का यो है, जो बड़ी बड़ी पोस्ट पे लाग रहे हैं छोरे, बड़े बड़े कंपनियां में लाग रहे हैं। आजकल तो पढ़ाई के लेवल पे भी भतेरी दुनिया लाग है, इसी बात नहीं है कि सब सरकारी कान्या भाजै हैं। तो कहण का मतलब यो है, सरकारी तो 12 करे पाछे भी मिल जा है, जिसने मिलणी हो, किस्मत की बात है। सब ने नहीं कहती मैं कि सब ने मिल है, कदे सारे 12 करते के साथ आगे पढ़ो ही नहीं। और जिसने ना मिलती, वो प्लस 2 करने के बाद 8-9 साल भी सरकारी के लिए धक्के खावे है, कोचिंग लेवे है, कदे क्याहें की, कदे क्याहें की, हर तरीके ते परफेक्ट होने के बावजूद भी नौकरी नहीं मिल पाती। भतेरे इसे भाई हैं, बेटे हैं, जिसने नौकरी नहीं मिल पाती, कुछ ना कुछ तो करके खाणा पड़ा है। पर तो वो बात कर रहे हैं हम कि क्यों नहीं होते इतना जुगाड़ होने के बावजूद भी। तो जुगाड़ के इसी तिसी करा होगा भाई। जमीन है, रबड़ थोड़ी है, कै जितनी बढ़ा लेंगे, सीमित की है। म्हारे दादा का 5 किल्ले आवे थे, म्हारे दादा का तीन बाळक थे, तीन छोरे थे, तो 5 किल्ले में तो वे बट गए, तीनां का आगे दो दो हो गए, फेर उन में तो बट गए। तो कहण का मतलब यू है भई जमीन घटती आ रही है, आबादी बढ़ती आ रही है, कंपटीशन बढ़ गया। पहले के टाइम था, फौज में भी पकड़ पकड़ के ले जाया करते, आ जाओ ना लाग ल्यो। 10वीं 12वीं करी ओड़ तो म्हारी बुआ हैं जो उस टाइम की, बुआ के लेवल की टाइम की ला लो, बाबू के उसकी उम्र की ला लो, टीचर लाग रही, ओटी करया, जेबीटी करया, लाग गई, कोई पूछा ही नहीं था। आज पढ़ाई में भी इतना कंपटीशन हो रहा है कि पढ़े के, करें के। फिर म्हारा आले बाळक ने तो इब सीईटी में भी देख लो, शेड्यूल कास्ट आळा ने 40 नंबर बहुत हैं, और जो म्हारा आले हैं 75-75, 80-80 नंबर भी ले रहे हैं ना, डर लागे है नंबर पड़ेगा कि ना पड़ेगा। ना भी पड़े, कोई जरूरी थोड़ी ना है। शेड्यूल कास्ट का एक बेनिफिट यू है कि जनरल में अगर सीट कम, पोस्ट मतलब सीट कम रह जा जनरल आळा की, तो शेड्यूल कास्ट आळा ने उसमें एडजस्ट करते हैं। और म्हारा के चक्कर है, हमने तो जनरल में ही ना ठ्यांती, शेड्यूल कास्ट में तो हमने जब ठ्याओगी। तो सोचो, सोचो कितनी बड़ी बात है यार। तो भई कहण का मतलब यू है कि पढ़ाई करें हैं तो सबकी किस्मत में सरकारी नौकरी भी नहीं है। और भाई भतेरे इसे हैं जो प्राइवेट करके भी नहीं खाते, जो बस न्यू सोचे हैं फ्री का आ जाओ, चाहे कित्ते ता आ जाओ। भाई फ्री का तो कित्ता होगा, फिर खुड्डे डगावांगे। तो भई जमीन रहती नहीं है। पढ़ाई आधे बाळक करे हैं, किस्मत उनकी चलती नहीं कईयां की, कईयां की किस्मत चल जा है कि प्लस 2 करते ही के साथ काम बन जावे। तो कहाणी सारी ढाळ की हो रही है, कहाणी या भी हो रही है एक, इब किसे का छोरे छोरे हैं, किसे का छोरी छोरी हैं, किसे का एक छोरा एक छोरी है, किसे का 1 किल्ला है, किसे का 2 बीघे भी आवा है, किसे का 5 किल्ले भी आवा, किसे का 4 किल्ले भी आवा। तो जो पढ़ गए, जिसने अपनी लाइन बदल दी, जिसने शुरू तै एक काम करया कि भाई हमने तो पढ़ाई करके अपने चाहे कंपनी में मिलो, चाहे हमने किते मिलो, हमने तो अपना काम मतलब अपने पायां खड़ा होना ही होना है। तो बाळक कमाण भी लाग जा हैं, मोटा पैसा भी कमावे हैं, अच्छी जगह नौकरी भी करे हैं, उसके बावजूद भी जाटां के बाळकां ने कोई पूछता नहीं। कंपनियां में इतने बाळक लाग रहे हैं जाटां के, लेकिन 30-30 साल के हो लिए उनके घरां रिश्ते आळे नहीं आते। तो कारण के है यू? मोटा कारण यो ही है कि पढ़ाई के साथ साथ हम अपने बालकां ने संस्कार नहीं देते। आजकल छोरी के चाहवै हैं, अच्छा पैसा कमाण आला हो, मोटा पैसा कमाण आला हो, दहेज म्हारा बाबू भी दे देगा। जिसने मोटे लेवल का छोरा देख लिया, तो वो देखण ते पहले नू सोचेगा, मन्ने इनका धन देणा पड़ेगा, जब मेरी छोरी का टका होगा, इतना मेरी छोरी का टका नहीं होगा। उस माँ बाप ने नू पता हो, मेरी छोरी इनके डोबरे कोनी मांजे। किसे का बेचारे का लाग लपट के हो भी जा, तो सीधे जिसका जुगाड़ होगा, कहेंगे, "गाड़ी दे दो, गाड़ी चाहिए हमने, बुलेट चाहिए, गाड़ी चाहिए, यो यो चीज चाहिए, सारे कुणबे की गुट्ठी चाहिए, जितनी लुगाई हैं घर में, सारे के कान्ना के चाहिए।" तो कहण का मतलब यो है कि अगर हम एक अपनी सोच बदल लेंगे कि हम किसे का ना तो लेंते अर ना हम दहेज देंते, ना हम दहेज लेंते, हम 1 रुपये की सगाई लेंगे। दूसरे के घर तै आया होड़ सोना अगर म्हारे कान्ना ने काटेगा, तो मेरे भाई, इसे सोने की जरूरत नहीं। दूसरे के घर तै आई होड़ गाड़ी में अगर हमने बैठने नहीं देंगे, तो इसी गाड़ी की क्या जरूरत लाग रही है? भतेरे ऑटो और बस चालन लाग रही है, रेल चालन लाग रही है, हैं? खुद नू सोचे हैं घर तै कि इतना धन दे देंगे, इतनू देलिया लग का थारा घर भर देंगे कत्ती, तमने क्या ही दिन, क्या ही चीज की कसर नहीं छोड़ेंगे। रिश्ता करणा है जब, जिसके अमीर, अमीर लोगां की बात करूँ मैं, जिसके ठाठ न्यारे हैं कि थारा देलिया लग घर भर देंगे, बस म्हारी छोरी ने सूती ना ठाइयो। इब एक आधी हो मेरे जिसी लालचण, और किसी ने क्यों कहूँ, नू सोचेगी, "ओहो, रुक्का पाट जाएगा।" आस पड़ोस में और गाम गुआंढ में नू कहेंगे, "इनका न्यू आया।" अरे कोई नहीं कहता, किसने पड़ी है? जब थारा गोल गोपिया बांधेगी ना आके, जब कोर्ट में न्यू बेरा पाट जाएगा, कितना ल्याई थी, कितना लेके जाओगी। 1 रुपये की सगाई करो। सट्ट्या में चल रहे आजकल निचले लेवल के आदमी, जिसका 2-2 बीघे, 1-1 किल्ला जमीन के आवे है, मन्ने सोचा है कि म्हारा छोरी है और म्हारा छोरा है घर में, तो हमने टेंशन है कोनी, म्हारा आप ब्याह आ जाएगा, हम छोरी के बदले में बहू ले आवांगे। शेड्यूल कास्ट में अगर चप्पल गाठा है ना कोई छोरा, चप्पल बहुत छोटा काम है। और वैसे कोई काम छोटा नहीं होता, लेकिन कहने में वो ऐसा काम है कि रोज के 100, 150, 200, 250 या 500 ला लो, दिहाड़ी लेकर आओ, उस छोरे का भी ब्याह ठाठ बाट तो हो जा है। 20-21 साल का छोरा होया नी, बहू पीढ़े पे बैठ जा है। और म्हारे 30-30 साल के हांडण लाग रहे हैं, उनको कुंगरा के कुन जाते ने पूछण आंदा। पहले हांड्या करते खंडवे बांध बांध कर, नरे रिश्ते आले हांड्या करते, फलाने का ना सूत बैठा, गोत मिल गई तो भाई उधकड़े का दिखा दो, और उनका भी ना बैठा तो भाई उनका फलाने का भी हो रहा है छोरा ब्याहण का, उनका दिखा दियो। कित गए वे म्हारे दादे, म्हारे ताऊ, म्हारे काका, वे कित गए? वे जो खंडवा बांध कर हांड्या करते, वे कित गए? वे 10 आदमी जो होक्के पे बैठ्या करते, वे कित गए? जो व्यवहार की बात करया करते, जो सामाजिक बात करया करते, वे कित गए? क्यों म्हारे बालक अपने कल्चर तो दूर भागते रहे हैं? क्यों म्हारे बालक सिर्फ एक चीज सोचे हैं कि हमने बहू मिलनी चाहिए, चाहे बिहार तो आ जाओ, चाहे किते तो आ जाओ, बस? क्यों म्हारी सोच इतनी घटिया होगी? क्यों म्हारा जाट भाई एक होंदा, क्यों नहीं होंदा एक? इतनी बड़ी खूबी हो रही है इनमें कि जिसका धोरे 2 रुपये आ जाएंगे ना, वो गरीब जाट होगा ना, उसकी जात भी नहीं पूछेगा। और शेड्यूल कास्ट आले, सब तक कहूँ हूँ मैं, एक्का हो है सबका, कतई एक दूसरे की मदद भी करेंगे, हेल्प करेंगे हर चीज तरीके में। Our new यारी असनाइया में अपने उसमें तो उनका करवा दे, और उनका उनकी उसमें तो करवा दे। अर म्हारे किते किसी का बेचारे का किसी माड़ा मोटा को आ भी गया ना देखण बालन, अर किसी ने नू बेरा पट गया, फलाने के रिश्ते आले आ रहे थे, मेरे साले का चाहे क्यूकर बेरा पाड़े, अगले का घरां पहुँच लेंगे। अरे छोरी चोद निरी दारू पीवै है, कड़ै तम छोरी की बिरान माटी करवाओगे? किसे के मतलब चढ़ती बेल नै जिब्बै काट देंगे, किसे का क्यां नै माथा चावल टिक जा। अरे बोला, म्हारा ए नी ब्याह गया तो पड़ोसियां का किसा ब्याहण देंगे? बदल ल्यो इस सोच नै, बदल ल्यो, कट्ठे हो जाओ। अगर तम कट्ठे हो रहोगे तो बचे रहोगे, नहीं तो इसे भुंडा बिखर जाओगे। जाटां का जब भी आ रहा ना शेड्यूल कास्ट की, कोई किसी नै लेकर भाज रहा है, कोई किस जाट की बेटी भी जब शेड्यूल कास्ट आळा में जाकर ना लव मैरिज कर ले है, तो न्यू सोच लो जाट तो खत्म होण लाग रहे हैं। मैं क्यों कहूँ कि जाट खत्म होण लाग रहे हैं? तम सोचो कि क्यों खत्म होण लाग रहे हैं, क्योंकि हम अपनी कास्ट नै छोड़ कर दूसरी कास्टां में जाकर मुंह मारण लाग रहे हैं, ज्यांतै खत्म होण लाग रहे हैं जाट। अगर जाट खत्म हो गए ना, तो दोबारा नहीं बण्या करते हैं, हैं? एक जाट और शेड्यूल कास्ट, कोई भी कास्ट हो, उसमें इंटर कास्ट में अगर शादी करेगा तो वो जाट कैसे हो जाएगा? फिर म्हारी आण आळी पीढ़ी जाट कैसे हो जाएगी? इब न्यू कह दे हैं जाट कायर, जाट की कुवाई, न्यू कहवाए तो के फायदा है रे मेरे भाई? बदल लो अपनी सोच बदलो। क्यों अपनी बेटियां नै, क्यों अपने घर की बाहण बेटियां नै काम नहीं सिखाते? क्यों अपनी बेटियां नै तम न्यू नहीं सिखाते कि जमींदार के घर में अगर पैदा हो रहे हैं तो काम हरेक करना चाहिए। जिसकै 2 बीघे जमीन आवै है ना, करण आळा तो वो भी पांच भैंस बांध के काम करै है। सारा कुणबा लाग्या रहै है अर छक कै दूध बेचै अर तनखा सी आवै महीने में। भूखा कोई किसे नै नहीं मरता। तम ऊंचे कान्या भाज रहे हो, तम न्यू देखोगे सरकारी नौकरी लाग रहा होगा, उसकै छोरी नै ब्याहोगे। रे सरकारी नौकरी लाग गया और सट्टा भी खेल सकै है। सरकारी नौकरी आळे का के बेरा कितना कर्जा पा सकै है। जरूरी थोड़ी ना है कि वो परफेक्ट है, सरकारी नौकरी जो लाग गया वो परफेक्ट हो गया। 70 खोट पा सकै है उसमें, कुछ भी हो सकै है। हो सकै है वो ए थारी छोरी नै घणी दुखी कर दे। तो कुणबा तो इसा ए देखणा चाहिए ना, जिसमें मेल मिलाप बढ़ता हो, जो हर तरीके तै परफेक्ट हो। चाहे तो नौकरी देखेंगे अर चाहे जमीन देखेंगे। नौकरी है किसे की तो न्यू सोचेंगे, ओ म्हारी छोरी तो गेल रह लेगी, किते दूसरी जगह लाग रहा तो गेल ले जाएगा बाळकां नै, फिर म्हारी छोरी नै क्यां नै इनके डोबरे मांजणे हैं। इस सोच नै बदल ल्यो। थारी छोरी किसे के घर में जाकर डोबरे नहीं मांजेगी तो मेरे भाई, थारे घर में आण आळी बहू थारे डोबरे क्यों मांजेगी? किस बेस पर मांजेगी? तम अपनी बेटी नै करड़ी करोगे तो अगला भी अपनी बेटी नै करड़ी करेगा, वा थारे घर की जो बहू बनेगी। इतना दुख आवै है कि हम न्यू कहैं कि हम जाट सै, म्हारे में घमंड सै। ओ, हम तो जाट सां, हमनै के जरूरत लाग रही है फ्री का राशन लेण की? हम तो जाट सां, हम तो जाट सां, हमनै के मतलब लाग रही है बिहारण ब्याहण की? हम तो जाट सां, हमनै के मतलब लाग रहा है शेड्यूल कास्ट में मुंह मारण की? सोच बदलो, बदल ल्यो सोच नै। ऊं तो तम बिहारण ल्याओ और ऊं तम जाट बणे फिरो। क्या नाम के जाट रह गए, के पुंजड़ के जाट रह गए? छो बेरा क्यां तै उठै है, सिर्फ न्यू उठै है, धरती थारै धोरै नहीं रही। जिसकै धोरै है वो अपणे अय्यासियां में बड़ बड़ के नै लेके को थार लिया है, को फलाणा लिया, को धकड़ा लिया। आण आळी पीढ़ी नै देखते नहीं ना ब्याहे जानते, 30-30, 35-35 साल के ऊं टंडे जा हैं। और फिर थारे के भाई किते बियर की बोतल धरी रहेंगी, किते ओड ओड उसकी दारू की बोतल धरी रहेंगी, और तो और उसकी छत पै हुक्का भी धर लेंगे। इस चीज में तम के मानो हो कि थारी मतलब इतिहास बन गया, थारा इतिहास में नाम आओगा, हैं? थारी अगली आण आळी जावा तमनै रोवेगी। असल में तो आंदे नहीं, जब कोई इधर उधर तै किते तै ले आए, अर तो वो तमनै रोवेगी। दिहाड़ी मजदूरी करण खातर छोड़ जाओगे तम अपनी आण आळी पीढ़ी नै। इतना मत वो करो, धरती कान्या तो देखो ए मत, सै तो हो रहा है, अपना कर लो, उसमें खा लो, उस तै न्यारा भी कुछ काम करण की सोचो नै। बढ़िया लत्ते, बढ़िया जूते, बढ़िया गाड़ी, चुतड़ा तळै बाइक। अगर तम खुद कमा के या चीज खरीदण की हिम्मत राखो ना, आप ब्याहे जाओगे। चार आदमी पड़ोस के भी न्यू कहेंगे, "भाई, बहुत काम करे है छोरा।" पड़ोसियां तै भी कहूँ हूँ, आसपास के, मैं तो सब तै कहूँ हूँ, म्हारे जितने भी जाट भाई हैं, जो भी हैं, गाम है, गुआंढ है, सारे कहे हैं, तो भाई हाथ जोड़ के मैं तो याए बात कहूँ हूँ, किसे की चढ़ती बेल मत काट्या करो, इस चीज़ में अपना विरोध मत दिखाया करो। दूसरी बात, सब एक हो जाओगे तो सब के बाळक ब्याहे भी जांगे अर सब अपने काम धंधे भी लाग जाओगे। इब के काम चल रहा है? अगर मैं एक बात बताऊं कि अगर एक आदमी होक्का पीण लाग गया तो वो चार बाळकां नै जरूर बिठावैगा, सै सै उन्नै ला देगा इल्लै। तो नू देखो ना, थारा बाळक अगर होक्का, नू कह दे हैं कि होक्का के कोई नशा है, सब तै बड्डा नशा होक्का है। होक्का पीवेंगे, तमाखू ल्यावेंगे, गोसे ल्यावेंगे, फलाणा ल्यावेंगे, धकड़ा, लेकिन वो आवै कित तै है, कड़े तै ल्यावै है? फेर नू कह देंगे, अपनी गोज तै ल्यावै है, तू के हमनै देवै है, मेरे तै नू भी कह देंगे, लेकिन मैं देती नहीं। फिर होक्का पीवेंगे, होक्के होक्के में काम चालै नहीं, फिर बीड़ी पीवेंगे। जित होक्के की सुविधा नहीं होगी, उड़ै वे बीड़ी भी पीवेंगे, सुल्फा भी भर के पीवेंगे, स्मैक भी पीवेंगे, दारू भी पीण लाग जाएंगे। धीरे धीरे करके हम इतने उसमें नशे के आदी हो जाएंगे कि मतलब हम कुछ भी नशा कर सकें। मैंने इसे आदमी भी देखे हैं कि भांग का पेड़ा है ना, भांग रगड़ के ना रे, उसनै बात बना के ना, वा भी बीड़ी में घाल के पीते देखे हैं। कि इतना वो आवा है कि आज का युवा एक तो नशे कान्या अर एक दिखावे कान्या, दो चीजां कान्या इतना भाग लिया। लड़की भी है इसमें, लड़की भी कॉलेजां के आगे सिगरेट के सुट्टे लांती, मैंने खुद अपनी आँख्यां तै देखी है। के करोगी ये तम, क्यों अपने बाबू का भी नाम डबोण लाग रही हो और के तम अगले का काम करोगी, हैं? तो आज का युवा नशे कान्या भी भाग लिया और भी काम तै तब टलै है। पर सुथरा खाण पीण नै चाहिए, दिखावा हो, हाथ में ओड़ बड़ा फोन हो, बढ़िया लत्ते पहरे हो, बस कित्ते तै आ रह्या हो, चाहे म्हारा बाबू धरती बेचो, चाहे म्हारा बाबू ब्याज पे लेके आओ, चाहे म्हारा बाबू किसे पे मांग के ल्याओ। कहण का मतलब यो है, जिस अमीर बाप नै अपणी बेटी तै गाड्डी दे दी, जिस अमीर बाप नै अपणी बेटी तै घणा धन दे दिया, दहेज दे दिया, तो भाई उस बेटी के तो पाँ जमीन पर टिके कोनी। इतना गंदा काम हो रहा है कि मैं तो अपने पीहर तै ल्याई थी या गाड्डी, न्यू क्यूकर चला लेगा? देवर चला लो या कोई और चला लो, क्या नै दूसरा बैठ जाएगा? बहुत कहाणी खराब हो रही है, बहुत ज्यादा कहाणी खराब हो रही है। बहुत कम लोग म्हारे हिसाब तै, म्हारी कास्ट तै न्यारे, बहुत कम लोग इसे हैं जो इन बातां पे विश्वास करें हैं कि दहेज देकर अगले नै खरीद ल्यो, क्या ना साला ची कर ज्यागा। जिसनै ची करणी है ना, उसती चाहे तुम रेल दे ल्यो, जिब भी करेगा। नहीं तो 1 रुपये की सगाई करो, 1 रुपये की सगाई करो मेरे भाई, 1 रुपये की सगाई ल्यो और सब तै पहला कट्ठे हो जाओ, एक दूसरे तै मिल जाओ, जुड़ जाओ। अपनी रिश्तेदारियां में अपने रिश्त्यां नै समारो, अपने परिवार तै, अपने आस पड़ोस तै, उनके रिश्तेदारां तै, धीरे धीरे करके बड़े स्याणा नै ना एक हो जाणा चाहिए। इब टाइम यो आ लिया है कि तमनै एक होणा पड़ेगा, और अगर एक नहीं होओगे और तो तम बिखर जाओगे, इतने बिखर जाओगे कि कित्ते भी मतलब कोई पूछेगा नहीं। वो काम हो जाएगा कि जुकर कह्या करें ना कि न्यू खड़े खड़े देखोगे, किते जाण के भी नहीं रहोगे। कुछ नहीं रहेगा, कोई थारी रिस्पेक्ट नहीं करेगा, कोई इज्जत नहीं करेगा, रवै नहीं गी जब करेगा कौन? जब कुछ खंड मंड सौदा हो जाएगा एक जाट के घरां, अगर जाट के बेटे नै शेड्यूल कास्ट में शादी कर ली तो उसकी रिश्तेदारी कित होवेगी? सोचो। शेड्यूल कास्ट आला शेड्यूल कास्ट में शादी करे है, वो उस समय करना चाहवे है, वो कती भी नहीं चाहता। एक आधा इसा बालक हो जा है जो भाज जा कर ले है, लेकिन जुकर म्हारा आले है ना कि पीसे दे के बहू ले आवांगे, फिर वा बहू जाट की तो कोनी आई। पीसे दे के तम बहू ल्याओ, तम पीसे खो बहू पे, उन पीस्यां तै अपना छोटा मोटा को काम जोड़ ल्यो, दिमाग लगा ल्यो अपना, पायां पे खड़े हो जाओ। आज के टाइम में इतना काम है, इतना काम है, कुछ भी कर सके है आदमी अगर करण की नीयत हो तो। जिब नीयत नहीं होगी थारे में काम करण की, अर तो मेरे भाई तम फिर तो बिहार तै ल्याओ, अर चाहे शेड्यूल कास्ट में करो, अर चाहे हिमाचल तै ल्याओ, अर चाहे तम यूपी तै ल्याओ, भाई कित्ते तै ल्याओ, फिर तो खिचड़ी पक जेगी, फिर नहीं रहंदे, ना तम जाट रहंदे हो, ना तम कुछ रहंदे हो, तम तो मिट जाओगे, खत्म हो जाओगे। फिर थारे वो लल्ले पल्ले हैं ना, वे जाटां के कोनी होंदे हैं, क्योंकि उनके मामा तो बिहार में, किसी के यूपी में हैं, उड़ै जाके तो वो बिहारी बोल लेंगे उन्हें। रिश्तेदारी थारी खूण लाग री, जात थारी खूण लाग री, टोरा थारा खूण लाग रह्या। चौधर सै जाटां की, ओके और खाटां की गाणे, एक तै एक इन गाण्यां नै भी नाश करके धर दिया। गाणा आळा नै गाणा बनाणा है, नाई, बामण, बाणिया, कोई शेड्यूल कास्ट का, कोई भी उसका है, गाणे गाण वाळा। जाटां के बदले इसे इसे गाणे गावै, साले आप पटकते हांडेंगे, हैं? आप पटकते हांडेंगे। तो सोचो, जो गाणे गावै हैं जिस टाइप के भड़काऊ कि ब्याह है, गोली चलावेंगे, वो करेंगे, या लव मैरिज करणी है कोर्ट में, फलाणा करणा है, धकड़ा करणा है, न्यू करणा है, उन कर रख्या है, उनकी छोरी करै है ये काम। भाज के ब्याह करै है उनकी छोरी, कोर्ट में ब्याह करै है उनकी छोरी। उन गोली चालै है, जिसकै गोली चाल जा, फायर हो जा, हाँ, भीतर गेर के चूतड़ां पै मारै हैं डंडे पुलिस आळे, कदे बहम हो। डिफाल्टरां की तरियां को थार लेके चालैगा, को फलाणा लेके चालैगा, गाणे की शूटिंग हुई, काम खत्म होया, सब अपने घरां, सारा सेटअप पैकअप कर दिया। एक सेट पै गाणा शूट करया जा रह्या है, उसनै अपणे पै यूज कर कर के नै कितने धुम्मे ठा रे हैं। पाती ही फूक दे हैं पीस्यां की, मेरे साले का रील बनाण में भी न्यू वो कर दे हैं कत्ती, क्या न म्हारे हम पाछे रह ले हैं। सोच बदलो जाटो, सोच बदलो मेरे जाटो, सोच बदलो। अर मेरे भाइयो, ना ही बदली ना तो अपणा जाट खत्म हो जाएगा। आण आळे 20 साल में देख लियो, अधसार बहू मोल की पावैंगी। इब कोई मेरे बदली कुछ कहेगा, कोई मेरे बदली कुछ कहेगा, तो मेरे भाई, मेरे तै कहण तै पहले अपणे भीतर में झांक के देख लियो। जुणसी बात कही है उनमें कोई झूठ हो, अपणी बेटी नै काम सिखाओ जब थारी बहू काम करेगी। अपणी बेटी नै गरीब कै ब्याह के देखो जब थारा बेटा ब्याहा जागा। अपणी बेटी खातर 1 किल्ले का बाप अपणी बेटी खातर 10 किल्ले आळा नै देखेगा, अर अपणे बेटे कै बहू क्यूकर आवैगी? सोच बदलो। अगर थारा 1 किल्ला है तो तमनै 1 किल्ले का ही जमींदार देखणा चाहिए। अगर थारा 4 किल्ले हैं तो तम 4 का देखो, 2 का देखो, फिर उसमें इतनी कंडीशन नहीं बैठती। अगर 2 बीघे आळा छोरा का बाबू और छोरी का बाबू अपणी छोरी खातर 5 किल्ले देखेगा, तो भाई दूसरा थारा क्यूकर छोरी नै ब्याह देगा? काम धंधा देखो बाळक का, खूड भी है, चल जागा काम। काम धंधा के करै है, इसा काम ना करता हो कि ऐब ना हो चोरी जारी का। बाप दादा नै धरती ना बेच राखी हो, कोई और बट्टा ना हो। सुख तै रोटी खा रहे हैं तो थारी बेटी भी भूखी नहीं रहेगी। भाई, अपणी बेटी नै न्यू जरूर सिखाया करो भई काम तो कर्म हो और काम तो करणा पड़ेगा। तो भाई, मैं तो याही बात कहूँ, बाकी मेरे पै जो न्यू कहेंगे, हो नहा धो के वीडियो बना दी, फलाणा कर दिया, मैडम तू के काम करया करै ना। भाई, मेरा काम तो ट्रम्प करके जाया करै, मैं क्या ना करूँ काम है। दूसरे पै कहण में, मैं किसे एक आदमी नै टारगेट नहीं करी, मैं सब नै कह रही हूँ, जो देख रही हूँ कह रही हूँ। हमने या चीज़ फेस करी है, हमने हर चीज़, हर तरीके तै हमने इस चीज़ में घुसी हूँ मैं कि देख्या हमने कि किसके मतलब कमी आ रही है। हर गाम में, हर जगह मैंने न्यू देख्या है कि भई मोल की बहू आण लागी है, तो दर्द आवै है म्हारे जाटां में, मोल की बहू आण लागी, तो म्हारे जाट तो कत्ती खत्म हो लिए, लाचार हो गए कत्ती। तो भाई बात वाए है, मानो तो ज्ञान अर ना मानो तो बकवास। आगे करके भाई आगे बढ़ जाया करो। इतना ही कर सकूँ हूँ, समझा सकूँ हूँ, अगर कोई समझे तो। कट्ठे हो जाओगे तो किसे का बेटा बेटी नहीं रहेगा और किसे का बेटा बेटी भाजै नहीं गा, अगर अपने बालकां ने तम संस्कार दोगे। अगर माँ बिगड़ी हुई है तो बालक बिगड़े होड़ आप होंगे। माँ पे पूत पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, सुनी होगी। तो भाई सब ने अपने बालकां का बेरा किस दिशा में चाल रहे हैं, किस दिशा में नहीं। कंट्रोल बालकपण में होया करे, जवानी में होए पाछे बालकां पर कंट्रोल होता नहीं है, फिर गुर्रान लाग जाया करे बालक भी। ठीक, तो भाई सोच बदलो अपनी, किसी की चढ़ती बेल मत काट्या करो, किसी का होता रिश्ता मत तोड़वाया करो। चुगलियां में कुछ नहीं धरया, एक हो जाओ, वह थारे करवा दें, तम उनके करवा दो। तो भाई यही बात है। एक और वीडियो आवेगी इस आगे, जिसमें एक और बहुत बड़ा स्कैम चल रहा है, उसके बारे में बताया जाएगा। भाई धन्यवाद।